सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। कल पुण्यतिथि पर बापू के याद कैलन लोग। संसद के बजट सत्र आज से शुरू हुए, हंगामेदार रहे के है उम्मीद। पंजाब के मुख्यमंत्री चन्नी दो विधानसभा से लड़तन चुनाव। 2 दिवसीय विश्व मगही सम्मेलन के कल होए समापन। दुनिया के कैकन देश के लोग लेलन इमे भाग। देश के 75% 15 से 18 बच्चर के किशोर के लगल टीका। अपन बिहार के देश में चौथा स्थान। 5 राज्य में कोरोना के 11 लाख सक्रिय मामला है। बिहार में अगले 30 लाख टन धान के खरीद कैल गेल है। बेगूसराय स्टेशन पहुंचे से पहले पुरबिया एक्सप्रेस 2 भाग में बंटल। जान माल के कोई खबर न है। देश में 35,000 से बेसी कंपनी बंद करे के चल रहा है तैयारी। कश्मीर में मुठभेड़ में 5 गो आतंकी के पुलिस मार गिरौलक। ब्रिटेन में 5 से 11 बच्चर के लैकन के लगावल जाए टीका। उत्तर कोरिया फिर से कैलक लम्हर दूरी के मिसाइल के परीक्षण। अमेरिका के नेब्रास्का में एगो घर में आग लग गई, जकरा में 3 लैकन के मौत के है खबर। पूर्वी अमेरिका में बर्फीला तूफान से 7 करोड़ आबादी प्रभावित। गया के मेयर और डिप्टी मेयर ई कनकन्नी में बांटलन कंबल। मगध मेडिकल कॉलेज से गायब सिलेंडर के खोज जारी। बांके बाजार पुलिस एगो ट्रक से 75 लाख रुपया के दारू के साथे ड्राइवर के गिरफ्तार कैलक। गया में मजिस्ट्रेट के मौजूदगी में 9,695 लीटर दारू नष्ट कैल गेल। 12 चट्टी में 12 एकड़ में लगल अफीम के फसल पुलिस नष्ट कैलक। और अब कुछ खेल के समाचार। राफेल नाडेल ग्रैंड स्लैम 21 बार जीते वाला दुनिया के पहला खिलाड़ी बन गया। 14 बच्चर के उन्नति $15,000 इनाम वाला उड़ीसा ओपन बैडमिंटन के महिला एकल खिताब जीतलन। अंडर 19 विश्व कप में बांग्लादेश के हरा के भारत सेमीफाइनल में जगह बनौलक। थाईलैंड के 7-0 से हरा के जापान एशिया कप के सेमीफाइनल में पहुंचलक। जहां तक मौसम का सवाल है, दिन में सूरज उगे से गर्मी है, बाकी रात के अभियो कनकनी है। ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जो उम्र 18 बच्चर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।